열. मैं कौन है बे? कौन है वो कौन? जय हिंद दोस्तों। कौन है बे? कौन है वो? कौन है वो? योर जय हिंद दोस्तों। जय हिंद दोस्तों। जय हिंद दोस्तों। योर योर कान है बे? साले चील की निगाह मेरी। कान है बे? साले चील की निगाह मेरी। Yeah.
मैं जिस दिन जमानत पे बाहर आऊंगा मेरी पिस्टल का महंगा तरह लहंगा ले आऊंगा Ha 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 ha